एक बार भाई दो कसूते सुल्फची, आच्छी चिलम बठा रे सुल्फे की, अर दिल्ली चले गए इंडिया गेट देखण। अर दूर तै एक जणा न्यू बोल्या, "रे बात सुण, इब हम आड़ै आंगे, तले ना हो ले।" न्यू बोल्या, "अच्छा, तले ना हो लिए।" न्यू बोल्या, "इब भी आड़ै आंगे, गोड्यां के बल हो लिए, इब भी आड़ै आंगे, कोणियां के बल हो लिए।" या हरकत उनकी देखण लाग रहा था एक पुलिस आला भी। उन्नै सोची, "ये क्या बदतमीजी कर रहे हैं भाई?" उन्नै जाके नै एक दैड़ मार्या सिर में डंडा। डंडा लागते न्यू बोल्या, "देख्या, कहूँ था ना आड़ै आंगे।" एक बार एक ताऊ एसी बस में बैठ लिया, ये वोल्वो चाल रही है आजकल एसी बस, एसी बस में बैठ लिया। अर इब ताऊ की तो आदत, उन्नै तो बैठते ही बीड़ी चास दी। अर आगे तै कंडक्टर लाग्या कहण उन्नै, "ताऊ जी बीड़ी बंद कर दे, नीचे तै उतर के पी ले।" इब ताऊ क्यां नै मान्नै, 5 पीसे की एक बीड़ी हो रही है भाई, सड़ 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 दो कस और गाड़ दिए। फेर उन्नै कही कंडक्टर नै, बोल्या, "ताऊ बीड़ी बंद कर दे, नीचे उतर के पी ले।" इतनी बार में दो कस और मार दिए। न्यू बोल्या, "ताऊ तन्नै सुणी नहीं, बीड़ी बंद कर दे, नीचे उतर के पी ले।" न्यू बोल्या, "अरे क्यों चिंगर रह्या छोरे, अपणी बस चलवा ले नै, तेरा फूफा तले खातर साबत बंडल और ले रह्या है, तले की चिंता क्यों कर रह्या है?" सूबेदार साहब पैग मारण लाग रे, अर सूबेदारणी बैठी बैठी अखबार पढ़े। अर अखबार पढ़ती पढ़ती न्यू बोली, "देखे जाए रे, अखबार में भी न्यू आ रही है, अक घणी दारू पीणा ना सेहत के लिए हानिकारक होता है।" सूबेदार के हो लिए थे नशे। न्यू बोल्या, "अच्छा, कल से बंद।" वा होगी राजी, बोली, "अच्छा, कल तै दारू बंद?" न्यू बोल्या, "ना, यो अखबार।" ए बाबा, म्हारे गाम में तो बूढ़ा ताऊ रोहतक चल्या गया यूनिवर्सिटी में, अर उड़ै छोरियां के हॉस्टल धोरे के लिकड़ै था। ऊपर तै एक छोरी नै अंगाई कर ली। न्यू बोली, "ताऊ, तेरे ऊपर थूक दूं?" "है," बोल्या, "बावली, और बड़ी स्याणी पढ़ी लिखी हो के नै तू, बड्डे आदमी पे, तेरे बाप की दाइयां का मैं थूक्या करै, बावली।" दूसरी न्यू बोली, बोल्या, "हाँ ताऊ, तेरे ऊपर पाणी गेर दूं?" न्यू बोल्या, "ए बावली, ना होली, ना फागण, ना मैं तेरे नेग का, हैं, पाणी गेर्या रै।" तीसरी न्यू बोली, "हाँ ताऊ, मैं तेरे ऊपर डांक मार ज्यां?" न्यू बोल्या, "क्यों बहकावै है छोरी?" भाई गाम में सुंडू, कसूता काला, अर भाई शक्ल का भी बहुत भूंडा, घणा कसूता काला, अर सारी हाण शीशे आगे खड़्या रह राकस, सारी हाण शीशा देखे जा। एक बै उसनै किते समझाणे में जाणा पड़ गया। ओ भाई अपणा झोला हा लेकर नै अर बस में बैठ लिया, अर डैकी झोले में शीशा ले रह्या। अर बस में बैठ कर वो खोल के झोला अर शीशा काढ़ के नै अर देख के न्यू बोल्या, "अरे ओ हो हो हो, अरे सुंडू, अरे तू इतणा सुथरा, अर एक दिन तन्नै काल खा ज्यागा।" भाई, या बात पाछे नै बैठा था एक बूढ़ा, वो भी सुणे था। न्यू बोल्या, "मेरे सुसरे, जै काल तन्नै खागा, इसतै आच्छा तो गोबर ना खा लेगा।" एक बार भाई अपणा ताऊ नत्थू शहर में चल्या गया और उड़ै गलती तै ये पीवीआर सिनेमे चाल रहे हैं आजकल, उनमें कई कई ढाल की फिल्म एक बै दिखै, हिंदी भी अर अंग्रेजी भी, और उनकी गेल्यां होगी रोल, और वो गलती तै अंग्रेजी आले में बड़ गया। अर भाई वो अंग्रेजी फिल्म देख आया। इब आके नै अपणी टौर बणाण के चक्कर में अर गाम में आके नै बोल्या, "भाई आज तो," बोल्या, "मैं अंग्रेजी फिल्म देख के आया हूँ।" बड़कां नै सोची, "यार यो आदमी," बोल्या, "अंग्रेजी फिल्म देख के आया।" न्यू बोल्या, "ताऊ, अंग्रेजी फिल्म तू देख के आया?" बोल्या, "हाँ भाई, मैं कती अंग्रेजी फिल्म देख के आया हूँ।" बोल्या, "फेर वा फिल्म चाली जब तन्नै के करया?" न्यू बोल्या, "मन्नै वो गद्दी के सारे स्याही चूस काढ़ दिए।" दो शराबी भाई, कसूते शराबी, रेल में बैठ लिए। थोड़ी दूर चाले पाछे रेल रुक गई, दोनों तले उतरे। एक जणा न्यू बोल्या, "अरे, मन्नै इसा लागे है कहीं मैं पंचर हो गया।" दूसरे नै बैठ मारे थप्पड़। न्यू बोल्या, "गधे के बच्चे, पंचर ना हो रह्या, तेरी आंख फूट रही है के? देखिए, इनके तो टायर ट्यूब दोनों चीजां नै कोई काढ़ ले गया।" एक बार भाई अपणे गांव का एक ताऊ फुटबॉल का मैच देखण चल्या गया। इब स्टेडियम में बड़ गया, उन्नै बेचारे नै पहल्यां कदे फुटबॉल का मैच देख्या नहीं था। भाई फुटबॉल का मैच शुरू हो गया, वे न्यून तै लात मार दे, वे न्यून तै लात मार दे, और भाजे भाजे हांडे। ताऊ के किमे समझ में ना आओ, ताऊ हो गया दुखी। ताऊ बराबर आले ताई नै बोल्या, "अरे ये कर के रहे हैं, ये के करणा चाहवैं हैं?" तो बराबर में था, वो न्यू बोल्या, "जी ये गोल करणा चाहवैं हैं।" न्यू बोल्या, "अरे गोल तो पहले है ना बतेरी है।" एक बै एक आदमी की भैंस खूगी। भैंस खूगी, दुखी हो रह्या, सारा दिन का हांडण लाग रह्या। थाणे में गया, जाके पुलिस आळा ताईं कंप्लेंट करी। बोला, "भाई, मेरी तो भैंस खूगी।" बोले, "भाई साहब, भैंस तो खूगी, फिर उन भैंस्यां नै हम पिछाणांगे क्यूकर, कोई पिछाण बताओ।" बोला, "भाई, पिछाण, हाँ," बोला, "एक पिछाण है भाई।" बोला, "बताओ जी, के पिछाण है?" बोला, "भाई, पिछाण है," बोला, "म्हारी भैंस सारा दिन पूंछ हलाए जा है।" एक आदमी पुलिस तै कसूता डरया करता भाई, अर वो शहर में चल्या गया। उन्नै दो पुलिस आळे दीख गए, दीखते उल्टा मुड़ के भाज लिया, अर वो देख पुलिस आळा नै भी लिया। उस तै आगे पाए, देख द्याख कै न्यू बोले, "उरे नै आ जा, तू उरे नै आ जा।" बुला लिया, धोरै जामते एक मार्या बैठते ही। ताऊ न्यू बोल्या, "हाँ भाई, न्यू तो बताओ मेरा कसूर के है?" न्यू बोल्या, "कसूर तू 6 महीने ना करे, हम आड़े खड़े रहेंगे।" एक बार भाई एक ताऊ शोले फिल्म देखण चल्या गया, अर फिल्म में वो सीन चाल रह्या, गब्बर कहण लाग रह्या उन्नै, "अक ठाकुर, ये हाथ मुझे दे दे, ठाकुर, ये हाथ मुझे दे दे।" जब उन्नै दो तीन बार कह ली ना, जब ताऊ खड़ा हो कै न्यू बोल्या, "अरे ओ कमअक्ले, भगवान नै दो हाथ तो तेरे ताईं पहले दे रखे हैं, दो ही के और लेके के तू शेरां आळी माता बणेगा?" भाई दो ढब्बी थे कसूते, अर कसूते दारूबाज थे, घणी दारू पिया करते। उनका भाई रिश्तेदारां नै, फलाण्यां नै, गाम आळ्यां नै मिलजुल कै नै आच्छे जूत जात मार कै नै अर उनकी दारू दी छुटवा। थोड़े दिन तै छोड़े रहे, थोड़े दिन पाछै भाई फेर उनकै खुणखुणी उठी। अक ओ हो हो, घणे दिन हो लिए। न्यू बोल्या, "रे सुरते।" बोल्या, "हाँ भाई भरतू, बता।" बोल्या, "मेरे यार न्यू करै नै, एक क्वार्टर मार ल्यां, अरे एक क्वार्टर नै दोनूं माड़ा माड़ा पी ल्यांगे, किसे नै बेरा लागै है।" भाई वे दोनूं जणे एक क्वार्टर दाब ले, अर दोनूं जणे आधा आधा गए पी। पी कै नै दोनूं जणे गए घरां अपणे, अर घरां जाए पाछै उनकी घरआळी बोली, "हैं, मन्नै आज इसा लाग्या तम दारू पी कै आ रहे हो।" बोल्या, "बावली, अरे दारू पी कै आ रहे हैं, हम दारू छोड़े हुए हमनै 1.5 महीना हो लिया, हम दारू पिया ही नहीं करते।" "ना," बोल्या, "तम आज दारू पी कै आ रहे हो, मुंह सुंघाओ।" "बावली, अरे मुंह सुंघाओ, दो दो घूंट पी कै आए ना, तू सूंघ जाइए।" एक बार भाई बाहर के चार पांच आदमी आ रहे गाड्डी में, अर गाळ में का कसूता खांचा, उनकी गाड्डी धसगी उंगार में, अर भाई छक्का हांगा ला लिया, वा गाड्डी लिकड़ी ए कोन्या। 1-1.5 घंटे पाछै एक जमा मर्या सा सूकड़ा सा बाळक जाण लाग रह्या उड़ै कै। न्यू बोले, "रे गाबरू, एक बार लवाओ ना भाई हाथ, या गाड्डी लिकड़ जा तै।" उन्नै भी सोची, ले भाई लवा दे, कोई बात ना। वो भी लाग गया हांगा लवाण, अर भगवान की करणी इसी हुई, उन्नै हाथ लाया अर वा गाड्डी लिकड़ गई। तो उन म्ह तै एक बैठा था, उन्नै बोल्या, "भाई साहब, आप में तो बड़ी जान है, के खाया करो?" बोल्या, "भाई, मैं तो घी, बूरा, हैं, और डंड डांड, काजू, बादाम, पिस्ते ये खाता हूँ।" वो छूटता ही न्यू बोल्या, "भाई, खाता रहिए, ना तो मर जाएगा।" दो दोस्त थे भाई, एक दिन एक जणा बोल्या, "भाई, न्यू बता, घड़ी में अर लुगाई में के फर्क हो सै?" न्यू बोल्या, "भाई रे, बात सुण ले, घणा फर्क नहीं होता। घड़ी जब बिगड़ जाए जब खड़ी हो जाए, अर लुगाई जब बिगड़ जाए जब शुरू हो जाए।" एक बार भाई एक मोटा सा छोरा बस में चढ़ लिया, अर बस में भीड़ थी घणी। वो जड़ै खड़ा होया उसकी बराबर में एक ताऊ बैठा था, अर दो तीन ढब्बी उसके और चढ़ गए, उन छोरे के, अर वे खड़े हो गए, अर अपणा किम्मे वो बात कह रै हांस पड़े, अर वो बाहर हा जब हांसै ना, हांसते का उसका पाद लिकड़ जा, अर भाई पाद लिकड़ते भूंडी आवै बांस, अर वो बूढ़ा हो लिया दुखी। अर कई ए बार चेटक बण लिया यो। जब एक बार उनने फेर बात कही, वे फेर हंसे ना, ताऊ को उठ गया छो, अर खड़ा होके ने बोला, "रे ओ मोटे हे, बात सुन।" बोला, "हाँ ताऊ जी।" बोला, "तन्ने हंसना हो ना तो ऊपर ऊपर तो हंस लिया, नीचे तो नहीं हंस दिया।" एक बार भाई एक ताऊ गाम में बिजली की चोरी करया करता। एक दिन बिजली आले आ गए, वे मीटर ने चेक वेक करण लाग गए। चेक चाक करके ने बोले, "ताऊ जी, मीटर तो बहुत मंदा चाले है, के बात, ईमें कदे तेल पानी भी दिया करो के नहीं?" ताऊ ने सोची, ले आज थ्या गया, पर ताऊ था घणा स्याणा। न्यू बोला, "भाई, मीटर ने तो तेल पानी ना दिया करूं, पर मीटर की बराबर में जो लठ धरया है ना, इन्हें रोज तेल पानी दूं हूं।" इतनी सुणते बिजली आले तो काकर काढ गए। एक बार भाई ठाडा मींह बरसण लाग रहा, अर एक गाभरू छोरा मींह में भीजता भाजा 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 हलवाई की दुकान पे गया अर जाके ने बोला, "भाई साहब, एक आधा किलो जलेबी दियो।" हलवाई ने देखा, "यार, इसे कसूते ठाडे मींह में यो भाज के आया है।" वो तो डट्या नहीं गया। हलवाई ने बोला, "हाँ बेटा, तेरा ब्याह हो रहा है?" ने बोला, "ना, इसे और मींह बरसते में मेरी माँ खंदावेगी मन्ने जलेबी लेने?" एक बार भाई, और रक्षाबंधन का टाइम और कसूती भीड़, अड्डे के ऊपर छब लाग गए सवारियां की। बस आ गई भाई, बस में चढ़ गई, एक बुढ़िया भी चढ़ गई। बुढ़िया चढ़ गई, बुढ़िया ने बेचारी ने पाछे के चढ़ी एक दो ताई कही, "रे बेटा, दिए रे जगह, दिए रे जगह," किसे ने सीट नहीं दी। ड्राइवर ने देख ली शीशे में, घर ड्राइवर ने बोला, "ताई आगे ने आ जा, आड़े बोनट पे बैठ जा।" अर भाई ताई आगे ने जाके बोनट पे बैठ गई। दो तीन स्टैंड आगे जाए पाछे एक सुथरी ही छोरी चढ़ गई। अर वो छोरी ने देखते हैं, अर वा भी पाछे के चढ़ी देखते हैं, चार पांच मलंग, "आड़े आ जाओ जी, आड़े आ जाओ जी।" सारे सीट दे, वा बेचारी बैठे कोन्या, वा सरकती सरकती आगे न जा ली। आगे जाए पाछे ताई बैठी थी, ने बोली, "ए बेटी, उड़े क्यों ना बैठ गई, और 15-20 साल पाछे तने बोनट पे आना है।" एक बार मास्टर जी पढ़ाण लाग रहे और क्लास में बोले, बोला, "बच्चों, बताओ सौरमंडल किसे कहते हैं?" पाछे ने रलदू बैठा था, न्यू बोला, "जी मैं बताऊं?" बोला, "हाँ शाबाश, बता।" बोला, "मास्टर जी, सौरमंडल उसे कहते हैं जो सोड़ में पड़ा पड़ा पूरा बंडल पी जाए।" एक बार एक सरदार ने घणा तकाजा और वो भाजा जाण लाग रहा, राह में एक रिक्शा आला आ गया, उन्ने रिक्शा कर ली। रिक्शा में बैठ गया, रिक्शा आले ताई बोला, "भाई जल्दी जल्दी चल, मुझे बहुत जल्दी है।" ने बोला, "जी आप पागल हो, जिसा रोड है उसा में चलना।" बोला, "पागल किसे कहता है, मुंह संभाल के बात किया करो।" बोला, "ना जी, मैं ठीक कह रहा हूँ, मैं आप ते एक सवाल बूझूंगा, अगर जो उस सवाल का आपने जवाब दे दिया तो मैं पागल, और जो ना दिया तो आप पागल।" बोला, "ठीक है, पूछ।" रिक्शा आले ने बूझी, "जी, म्हारे परिवार में चार आदमी, एक मेरी बहू, एक मेरा छोरा, एक मेरी छोरी, चौथा बताओ कौन?" सरदार बोला, बोला, "भाई, यो तो तने बहुत मुश्किल सवाल बूझ्या, इसका तो मन्ने नहीं बेरा।" बोला, "जी देख्या, सो ना पागल।" इतनी एक बात कहमते और सरदार को उठ गया छो, वो रिक्शा में तो कूद के अपने घरां गया। सारे रिश्तेदार कट्ठे कर लिए। रिश्तेदार कट्ठे करके ने बोला, "यार, रिक्शे वाला पागल बता गया मेरे को, मैं तुम्हारे से एक सवाल पूछूंगा, अगर उस सवाल का जवाब तुमने दे दिया तो मैं पागल, अगर नहीं दिया तो तुम पागल।" वो बोले, "जी पूछो, पूछो, पूछो।" तो सरदार बोला, "भाई, मेरे परिवार में चार आदमी, एक मेरी पत्नी, एक मेरा बेटा, एक मेरी बेटी, चौथा बताओ कौन?" सारे सरदार के रिश्तेदार बोले, बोला, "जी, वो तो आपने बहुत कसूता सवाल बूझ्या, हमने तो ना बेरा कौन।" बोला, "देख्या, हो ना सारे के सारे पागल, मैं बताऊं कौन?" बोला, "हाँ जी, बताओ।" बोला, "चौथा रिक्शा आला।" एक वो भाई, एक लाला जी का छोरा भार्या हा अर जाट का जमा मर्या हा, दोनुआं बाज गया जूत। अर जूत बाज गया तो वो लाला जी का छोरा क्यूकर अड़गम तड़गम बढ़ा के ना, अर वो जाट के ऊपर बैठ गया। अर ऊपर बैठा रोवे, बराबर का जा था एक, उन्ने बोला, "अरे मलंगे, तू इतना भार्या हो गई, मरे है छोरे के ऊपर बैठा रोण लाग रहा।" न्यू बोला, "मैं तो ज्यां ते रोऊं हूँ, यो छोड़ते मन्ने मारेगा।" भाई, म्हारे गाम के, महसवाल गाम की कहावत सै कि उड़े के आदमी घणे आंडी हैं। वे भाई एक बार तूड़े की ठेली भर के गाम में ले आए। गाम में ले आए तो भाई आगे भीड़ी घट्टी आ गई, रू भीड़ी घट्टी तो परली गाल में उनका घर था। सारे के सारे खड़े होकर बतलाण लाग गए। न्यू बोले, "भाई, इब आड़े के ठेली से गाल में न्यू मोड़ कर न्यू लेके जाएंगे तो घणा ही टाइम लाग जाएगा। तुम न्यू करो, एक या भीत धकाणी है, इन्हें धका द्यां हाँ, और ठेली काढ़ के न उल्टी भीत ने सरका देंगे, बन गया अपना काम।" अर भाई सारे के सारे आपणे उतर के ट्रैक्टर पर तै अर ऊं भीत नै लाग्गे धकाण। अर पसीने पसीना हो रे, उनने लत्ते भी काढ़ के गेर दिए। अर घणी वार हो ली, अर भाई पसीने आके उनकी चप्पल रिपटै। इतनी वार में को मलंग था ऊत सा, वो पाछे तै उनके लत्ते भी ठा ले गया। तो एक जणे नै भाई न्यू घणी वार हो ली, जो पसीना में पां भी रिपटण लाग लिए। जब न्यू बोला, भाई एक बात तो लागै है, भीत घणी ए सरक ली। बोला, अरे क्यूकर? बोला, पाछे नै मुड़ के देखो, अपणे लत्ते भी ना दिखते। एक वो भाई अपणे गाम की एक सादी भोली ताई अपणी छोरी गेल्या ऑस्ट्रेलिया चली गई। इब जाण तै पहले उसने घर तै अपणे चार रोट बढ़िया बढ़िया बाजरे के बांध के धर लिए, कदे जहाज में रोटी राटी ना मिले, के बेरा कितना टाइम लाग जा। ऑस्ट्रेलिया पहुंच के भाई जहाज में तो बढ़िया खाणा मिल लिया, ताई नै वो ही खा लिया। ऑस्ट्रेलिया पहुंच के उड़ै उतरे, जब एयरपोर्ट तै बाहर आए, जब एक बूढ़ा अपणे दो तीन कुत्त्यां नै घुमाण लाग रहा उड़ै के, तो छूटती ए न्यू बोली, ए बेटी, मेरा वो बैग हा काढ़ के दिए। बोला, के करेगी माँ? ए बोला, रोटी काढ़ के इन कुत्त्यां नै गेरूंगी। एक बार भाई एक मास्टर क्लास में रामलीला की रिहर्सल कराण लाग रहा, और रामलीला में सीन उस टाइम का जब रावण राम नै बताण लाग रहा है कि मैं कितना दमदार आदमी हूँ। तो भाई कोई भी बाळक ढंग तै नहीं कर पाया, तो वो मास्टर था बेचारा जमा मर्या हा, सूकला हा, पतला हा। उन्नै बोला, हरामखोरो, तमनै कुछ नहीं आता, मैं करके दिखाऊंगा तमनै, ज्यूकर मैं करूं हूं न्यूए करणा है तमनै, समझे? मेरे कन्नै देखो। अरे भाई खड़ा होके मास्टर जी बोला, हे राम, तू मेरी ताकत को नहीं जानता, मेरे से सारा जगत डरता है, सारे देवता और सारे राक्षस मेरे सामने नमन करते हैं। इतनी बात सुन के पाछे तै रळदू खड़ा हो गया। न्यू बोला, मास्टर जी क्यों झूठ बोले है? तेरे में 30 किलो तो बोझ है, टूटी ही साइकिल पे तू आया करे, अर तेरे तै ना डरता कोई। एक बार भाई एक ताऊ का झोटा बीमार हो गया और उन्नै खेत में जाणा बहुत जरूरी, बग्गी लेके जाणी। उन्नै सोची, ले पड़ोसी का मांग ल्यूं हूँ। वो पड़ोसियां कै गया, जाके न्यू बोला, भाई रे, म्हारा झोटा हो गया बीमार, एक बार झोटा दे। उन्नै बोला, के करेगा? अक बग्गी में जोड़ूंगा। अक बग्गी में जोड़न खातर कोन्या। बूढ़ा छूटता ही न्यू बोला, और इन्नै घुड़चढ़ी कराण खातर कौण मांग के ले जाएगा? भाई एक कसूता शराबी, अर रात नै पी प्या के नै गलती तै ठेके में रुक गया। इब ठेके आळे तो शटर बंद करके नै जाते रहे। इब भाई रात नै जब उसकी थोड़ी ही आंख खुली, उन्नै देख्या, ओहो, चौगरदे नै दारू धरी है। उन्नै तो एक बोतल काढ़ के नै फेर गटक दी, अर पी प्या के नै फोन करया। फोन करया उन ठेके आळे कै, न्यू बोला, भाई साहब, ठेका किस टाइम खुलेगा? उन्नै कही, रे बकवास क्यों कर रहा है? ठेका किस टाइम? वो बेचारा दुखी हो रहा था, उन्नै के बेरा था कौण भीतर रुक रहा है ना। ले क्यों बकवास कर रहा है? ठीक है, तुम भाग जाओ यहाँ से। वो बेचारा फेर फोन धर के नै अर फेर पड़ रहा। थोड़ी वार पाछे उसके फेर नशे है ढीले होए, उन्नै ठा के नै एक बोतल अर फेर गटक दी अर फेर फोन बढ़ा दिया। न्यू बोला, भाई साहब, ठेका कितने बजे खुलेगा? न्यू बोला, अरे तू गया नहीं, बकवास करने लग रहा, बंद कर इस फोन नै। उन्नै बेचारे नै डरते नै फेर धर दिया अर फेर पड़ रहा। पर रात नै 1:30 बजे ही फेर उसकी आंख खुली, नशा ढीला होया, एक बोतल फेर ला के नै फेर फोन कर दिया। न्यू बोला, भाई साहब, ठेका कितने बजे खुलेगा? न्यू बोला, बकवास कर रहा, तू इतनी पी रहा है, मैं समझ गया तन्नै दारू दूरू नहीं लेणी, के करणा चाहो तू, ठेका कब खुलेगा, कब खुलेगा? न्यू बोला, भाई साहब, मन्नै दारू ना लेणी, मन्नै तो आपके ठेके में रुक रहा हूँ, बाहर लिकड़ना है। वो भाई एक संत महाराज अपणे तपस्या करण लाग रहा, आंख मीच कर हाथ जोड़ के भगवान तै प्रार्थना करे, अक हे भगवान, मन्नै सारी संसार के कष्ट दे दे और कोई भी आदमी दुखी नहीं रहना चाहिए। हे मेरे मालिक, इस संसार की सारी समस्या मन्नै दे दे, इस संसार नै कोई भी दुख दुविधा नहीं होणी चाहिए। बराबर के एक ताऊ जा था, उन्नै या बात सुन ली। न्यू बोला, रे मोडे, एक चीज मांग ले ना भगवान तै, मेरा ब्याह कर दे, बाकी तो सारी गेल अपने आप आ जाएंगी। एक बार भाई एक बूढ़े ताऊ के दस्त लाग गए और वो गया डॉक्टर धोरै। डॉक्टर धोरै जाके न्यू बोला, डॉक्टर साहब, मर गया, कसूते दस्त लाग रहे हैं। बोला, अच्छा ताऊ जी, कितनी बार जाते हो? बोला, कितनी बार जाता हूँ? बेटा, न्यू मान ले कि मैं तो बैठा ही रहूँ हूँ, बोले, अच्छा ताऊ जी, कैसा दस्त आता है? न्यू बोला, बेटा, दस्त तै इसा हो, चाहे करोळा कर ले। एक बार एक मंदिर के पुजारी के दस्त लाग गए अर वो भाज्या भाज्या गया डॉक्टर धोरै। डॉक्टर साहब, मर गया, मेरे तो दस्त लाग रहे हैं, मर गया, मेरे तो दस्त लाग रहे हैं। डॉक्टर ने दी दवाई, दवाई दुई लिए पाछे पुजारी बोल्या, बोल्या, डॉक्टर साहब, परहेज। डॉक्टर बोल्या, भाई, के करया रे? बोल्या, जी, मैं तो मंदिर में पुजारी हूँ। बोल्या, भाई, तेरा तो एक का परहेज है, घणी जोर तै शंख मत बजाइए। एक बार भाई एक ताऊ शोले फिल्म देखण चल्या गया अर फिल्म में वो सीन चाल रह्या, गब्बर कहण लाग रह्या उन्हें, अक ठाकुर, ये हाथ मुझे दे दे, ठाकुर, ये हाथ मुझे दे दे। जब उन्हें दो तीन बार कह ली ना, जब ताऊ खड़ा होके ने बोल्या, अरे ओ कमअस्ले, भगवान ने दो हाथ तो तेरे ताईं पहले दे रखे हैं, दो ही के और लेके के तू शेरां आली माता बणेगा? एक बै एक जमा मरया हा, सूकड़ा हा अर कसूता काला मास्टर अर धोळा कुर्ता पजामा पहर के क्लास में आ गया। आके क्लास में न्यू बोल्या, हाँ भाई बच्चों, बताओ आज मैं कैसा लग रहा हूँ? बाळक सारे तले ने मुंह करके हांसे, बोले, जी रहण दे ना, क्यों खाऊंगा? है, नहीं, नहीं, बताओ आज मैं कैसा लग रहा हूँ? पाछे नै रलदू बैठा था, न्यू बोल्या, जी मैं बताऊं? बोल्या, हाँ, हाँ, शाबाश भाई, बता। बोल्या, जी आज आप इसे लागो जणू पताशे मकोड़ा बड़ रह्या है। एक बार भाई एक ताई ने अपने घर परिवार का न्योता दे दिया कि आज भाई खीर बणावांगे अर सारयां ने खीर खवाऊंगी। या बात सुणके ने सारे राजी हो गए अर ताई खीर बणवाण लाग्गी। हलवाई बुला लिया अर वो हलवाई लाग्या खीर बणाण। इब ताई बाहर जा अर गाम का कोई न कोई टकरा जा, अक ताई आज तै खीर बणावे है? हाँ बेटा, खीर बणाऊं अर तेरा भी न्योता है। अर मन ए मन में न्यू सोच ले, कदे खीर थोड़ी रह जा, अर उल्टी आके हलवाई ने न्यू कह दे, भाई, कदे खीर थोड़ी रह जा ना, इमें एक लोटा पाणी और गेर दे। अर वो हलवाई एक लोटा पाणी और गेर दे। या ए बात चार पांच बार रिपीट होगी। वा ताई बाहर जा, कोई न कोई टकरा जा, अर उल्टी आके न्यू हलवाई ने फेर न्यू कह दे के बेटा, एक लोटा पाणी और गेर दे, कदे खीर थोड़ी रह जा। छह सात बै या कहाणी बणे पाछे बुढ़िया फेर आई अर दूर तै दिखते वो हलवाई खीर के डेगचे नै ठाकर गाळ कान्नी भाज लिया। वा ताई न्यू बोली, रे डट जा, डट जा, कित जा है? बोल्या, ताई, खीर ने मैं जोहड़ में गेर आऊं, सारा गाम गवांड आपे खा लेगा। एक बार भाई एक क्लास में मास्टर पढ़ाण लाग रह्या, न्यू बोल्या, बोल्या, भाई हाँ बच्चों, बताओ हिमालय पर्वत कहाँ पर है? कोई भी ना बोल्या। तो पाछे नै रलदू बैठा था, उस कान्नी हाथ करके मास्टर बोल्या, हाँ भाई रलदू, बता हिमालय पर्वत कहाँ है? बोल्या, जी हिमालय पर्वत, हिमालय पर्वत तो मास्टर जी कोन्या बेरा जी। है बोल्या, हरामखोर। बोल्या, क्लास में सब तै पाछले ऊंचे बेंच पे खड़्या हो जा। न्यू बोल्या, मास्टर जी क्यों बेवकूफ बणा रहे हो? पाछले बेंच पे खड़्या होए पाछे के हिमालय पर्वत दिख जाएगा? एक बार भाई एक सरदार घणे बारे बड्डे खड्डे में पड़ गया अर उड़ै पड़्या पड़्या किलकी मारण लाग रह्या, मैनू बचाओ, मैनू बचाओ, मैनू बचाओ। बराबर के एक जाट राम जा था, उन्नै उसकी आवाज सी सुणी, दीख्या हाथ कोन्या किमे। न्यू बोल्या, अरे कौण सै? न्यू बोल्या, 80। न्यू बोल्या, भाई एक आधा होए तो काढ दें, 80 80 तो ना लिकड़े। एक भाई एक बूढ़ड़ा अपणे पोते ने गेल्यां लेके एक की पार्टी में चल्या गया। उड़ै उन्नै भाई एक आच्छे भारे पेट का आदमी देख्या उस छोरे ने, अर देख के न्यू बोल्या, ओ दादा, ओ दादा, यो कौण सै? वो भाई के बतावै? वो न्यू बोल्या, बोल्या, बेटा, यो उद्योगपति सै। अच्छा, उद्योगपति है, ठीक। थोड़ी बार पाछे हांडते फिरते उड़ै के एक प्रेग्नेंट लेडी दीखगी। ऊंका भी अच्छा भारा पेट आ रह्या भाई, आठवां नौवां महीना होगा। वो छोरा फेर न्यू बोल्या, "ए दादा, या कौण सै, या कौण सै?" उन्नै सोची, यो पेटवा होगा। एक और ने ले जाके न्यू बोल्या, बेटा, यो है पति उद्योग। एक बार भाई जाट राम अपणे शिव जी की पूजा करया करता, अक हे भगवान, मन्नै पांच सात म्हैंस दवा, मन्नै पांच सात म्हैंस दवा, मेरा क्यूकरे काम गुजारा हो, मेरा काम चाले, अर मन्नै शिव जी भोले पांच सात म्हैंस दवा। इब भाई म्हैंस तै मिली कोन्या। एक दिन उस कुंगर नै एक झोट्टा गाम का खड़्या दीख गया अर उसनै घेर लिया our new मान गया कि यो शिव जी का प्रसाद सै, अर शिव जी नै तो तेरे ताईं झोट्टा दे दिया, ले इससे तो कोई बग्गी बाग्गी लेके काम धंधा चलाऊंगा। इब वो झोट्टे नै लेके ना वो मंदिर में चल्या गया। जाके न उड़ै उसनै न्यू न्यू देख्या, बात सी बणी नहीं। एक आच्छा बढ़िया जेवड़ा उसके गळ में बांध के झोटे कै अर शिवजी के पायां में बांध दिया। अर ल्याकै नै एक भरोटा बरसम गेर दी अर अपणे को बग्गी बाग्गी का जुगाड़ करण चल्या गया। इब वा बरसम थी, इतने तो झोटा उड़ै खाए गया। बरसम खत्म होई अर पाछै नै जोहड़ था, जोहड़ पर नै पांच सात म्हैंस दिखी। वे रीकी अर उन्नै रीकते झोटे नै मार्या झटका अर सोधा जड़ शंकर भगवान तै गेल गेल। अर वो जब ज्यूं ज्यूं पायां कै लागै अर झोटा भाजै अर उसकी बिरान माटी हो री। इब ऊपर शिवजी अर पार्वती देखण लाग रे। पार्वती बोली, "महाराज, या के बण री है तेरी गेल्यां?" न्यू बोल्या, "बावली, तेरा तै तजूरी तजारियां तै पाला पड़्या है, किसे दिन जाट राम गेल्यां पाला पड़ गया ना, तै तू भी न्यूए घसड़ती हांडेगी।" एक बाबा गब्बर सांभा ताईं नै बोल्या, "सांभा, कितने आदमी थे?" नै बोल्या, "सरदार, दो।" नै बोल्या, "भाई, मन्नै गिणती नहीं आमती, दो बता कितने हो हैं?" बोल्या, "जी, एक के बाद आता है दो।" "एक के बाद आता है, फिर एक तै पहले के आवै है?" बोल्या, "जी, एक तै पहले तो कुछ नहीं आता।" "फिर एक तै पहले कुछ नहीं आता और एक के बाद दो आवै है, तो एक और दो के बीच में के आवै है?" सांभा न्यू बोल्या, "जी, एक और दो के बीच में भी कुछ नहीं आता।" न्यू बोल्या, "भाई, एक और दो के बीच में भी कुछ नहीं आता, तो दो जो है वो एक से कितना बड़ा है?" सांभा बोल्या, "जी, दो जो है ना, वो एक से एक बड़ा है।" "अच्छा, दो जो है वो एक से एक बड़ा है?" बोल्या, "हाँ जी।" गब्बर बोल्या, "भाई, फिर जब दो एक से एक बड़ा है, तो एक एक से कितना बड़ा है?" सांभा हो गया दुखी, दुखी हो गया, न्यू बोल्या, "सरदार, मन्नै आपका नमक खाया, मेरे गोली मार दो।" एक बार भाई गाम में रिश्ते आले चले गए और एक कै घरां छोरा बताया, उड़ै जाके नै बोल्या, "चौधरी साहब, राम राम।" "राम राम भाई।" बोल्या, "जी, छोरा बताया?" बोल्या, "हाँ जी, छोरा है।" "चाह पाणी पी ली?" बोल्या, "जी, छोरा बुलाओ।" बुलाया छोरा, छोरा अच्छा लांबा ठाडा, मर्या हा जमा। अर देख के नै, अर वे रिश्ते आले नाट गए। बोल्या, "ना जी, कोन्या, समझ में नहीं आया।" बोल्या, "चौधरी साहब, के बात है?" छोरे का बाबू बोल्या, "चौधरी साहब, के बात है? छोरा देखियो, 7 फुटा छोरा है, अच्छा हट्टा कट्टा है, 7 फुट सै इसकी हाइट पूरी की पूरी।" न्यू बोल्या, "चौधरी साहब, हमनै छोरी ब्याहणी है, पूरे गाम के मंडेरे ना चटवाणे ही थे।" एक बाबा एक कसूता गच शराबी घणी पिया करता, अर उसनै सांझ नै अपणे घरां आण खातर एक जुगाड़ बणा राख्या। अक ऊके नशे तो हो जा रहे थे घणे, अर वो एक खंभे धोरे तै अपणा घर गिण रह्या, अक 10वां घर म्हारा है। एक दिन भाई रात नै घणी पी रह्या और घणी वार कर दी, अर उसकी बीरबानी भी कसूती दुखी हो ली थी। वो बीरबानी नै भी सोची अक आज 1:30 के बीच नै आण दे, मैं देखूंगी। अर वो गिणता, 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 गिणता जाके नै उसनै अपणा दरवाजा खटखटाया अर भीतर भाई वा तैयार होई खड़ी थी लठ ले, अर भीतर बड़ते ऊके मड़ाए मड़, मड़ाए मड़ सांगड़ दिया, आच्छे मारे, मारते अर उल्टा ए भाज लिया। न्यू बोल्या, "ओहो, नाश हो गया भाई, गलत घर में बड़ गया।" अर उल्टा ए जाके ठेके पे एक बोतल और ली अर पी। अक यार, या गड़बड़ बणी क्यूकर? फेर अपणे खंभे पर तै 10 घर गिण दिए अर जाके नै फेर अपणा खटखटाया। जामते वा तै तैयार थी फेर। उन्नै तै भीतर बड़ते अर ऊके फेर लट्ठां, गद्दा ए गद, गद्दा ए गद, फेर भर दिया, उल्टा ए फेर भाज लिया। न्यू बोल्या, "यार, या आज गलती बण क्यूकर रही है?" रात का 1:30 बाज गया भाई, एक बोतल और ले ली डैकी नै अर पी गया। पी के नै फेर अपणे घर गिणता, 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 गिणता अपणे बारणे आगै आ गया। अर बारणे आगै खड़्या होकै नै सोचण लाग रह्या अक या गड़बड़ बण क्यूकर रही है। इतनी वार में एक पड़ोसी उठ्या बाहर पेशाब करण खातर। उन्नै देख्या अक यार 1:30 बाज रहे हैं, यो आदमी आड़ै आज बाहर क्यूकर खड़्या है? न्यू बोल्या, "अरे सुरते, तू आज बाहर क्यूकर खड़्या है?" न्यू बोल्या, "यार बाहर के खड़्या हूँ, बस अपणे खड़्या हूँ, आज थोड़ी दारू फालतू होगी।" न्यू बोल्या, "दारू फालतू होगी? तू रोज फालतू पी के आवै है, चल," बोल्या, "घरां चालां भीतर।" न्यू बोल्या, "ना, मैं नहीं जाता अपणे घरां आज।" न्यू बोल्या, "चल मैं छोड़ूंगा।" "हाँ," बोल्या, "तू छोड़ेगा, चल पड़ूंगा।" इब आगै आगै तो वो आदमी हो लिया, अर पाछै पाछै सुरता हो लिया। भीतर जामते अर वो आदमी नै खुड़खुड़ाए कवाड़, अर कवाड़ खुड़खुड़ामते भीतर तै वा बीरबानी तैयार, अर उन्नै दे लट्ठां, दे लट्ठां, दे लट्ठां, वो पड़ोसी की खाल मांग दी। भाई खाल मांगते अर भाई वो बाहर खड़्या खड़्या सोचै था, डैकी नै दूर तै रुक्का मारा, न्यू बोल्या, "मार बेबे, मार के, आच्छे मार, मेरा सुसरा यो मन्नै भी तीसरे पिटवाण ल्यावै था।" वो एक गाम का कसूता सादा भोळा बाळक था, उसका हो गया ब्याह। ब्याह हो गया, पर उन्नै न्यू नी बेरा सुहाग रात नै के होया करै, के होया सुहाग रात। उन आपणे एक ढेबी तै बूझी, बोल्या, "भाई, या सुहाग रात नै के फंड है, क्यूकर के हिसाब किताब होया करै?" अर उसनै उसका दिमाग चकराण खात्तर, उसके जी से लेण खात्तर न्यू बोल्या, बोल्या, "भाई, सुहाग रात नै चाल्या रै रेल, अर तमनै चलाणी है रेल, तू तो इंजन बण जाइए, अर जो तेरी बहू है ना, वा गड्डे बण ज्यागी, अर सारी रात तमनै रेल चलाणी है, सोणा नहीं है।" बोला, "ठीक है भाई।" वो बेचारा सादा भोळा था, मान गया। आपणा भाई रात नै रोटी राटी खा के नै चौबारे में चढ़ गए। उड़ै जाके नै भाई वो तो इंजन बण गया, अर पाछे तो उसनै पकड़ लिया कुड़ता, अर वो होगा डब्बा बण गई, अर वो तो न्यू करै रेल चाली, अर पाछे तो वा न्यू करै छुक छुक छुक, सारी रात आपणे न्यू करे गए। भाई तळे सारा कुणबा सोवै, दगड़ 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 सारी रात छात बाजी। वा नीचे तो म्हैंस एकदम चिंगर गी, अर उन्नै मार्या झटका, खूंटा पाट कै आ गया। इब खूंटा पाट कै आ गया तो वा चिंगरी रही, ऊपर रेल चाल रही, अर दबड़ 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 के वा खूंटा न्यून और के वा न्यून, उनके बाबू का तो फूट गया सिर, उनकी माँ की टूट गई पांसळी, अर वो सारा रोळा हो गया ना। जब बूढ़े नै ठा के डोगा तळे तै रुक्का मार्या नै बोल्या, "रै ओ रेल के ड्राइवर, अपणी रेल नै डाट ले, आड़ै सवारियां के सिर फूट लिए।" एक बै एक जमा मर्या हा, सूकड़ा हा अर कसूता काळा मास्टर अर धोळा कुर्ता पजामा पहर के क्लास में आ गया। आके क्लास में न्यू बोल्या, "हाँ भाई बच्चों, बताओ आज मैं कैसा लग रहा हूँ?" बाळक सारे तळे नै मुंह करके हांसे, बोले, "जी, रहण दे ना, क्यों खाऊंगा?" "है, नहीं, नहीं, बताओ आज मैं कैसा लग रहा हूँ?" पाछे नै रळदू बैठा था, न्यू बोल्या, "जी, मैं बताऊं?" बोल्या, "हाँ, हाँ, शाबाश भाई, बता।" बोल्या, "जी, आज आप इसे लागो जणू पताशे मकोड़ा बड़ रह्या है।" एक बै भाई एक ताई नै अपणे घर परिवार का न्योता दे दिया कि आज भाई खीर बणावांगे अर सारयां नै खीर खवाऊंगी। या बात सुण के नै सारे राजी हो गए अर ताई खीर बणवाण लाग्गी। हलवाई बुला लिया अर वो हलवाई लाग्या खीर बणाण। इब ताई बाहर जा अर गाम का कोई न कोई टकरा जा, "अक ताई आज तै खीर बणावै है?" "हाँ बेटा, खीर बणाऊं हूँ, तेरा भी न्योता है।" अर मन ए मन में न्यू सोच ले, कदे खीर थोड़ी रह जा, अर उल्टी आके हलवाई नै न्यू कह दे, "भाई, कदे खीर थोड़ी रह जा ना, इमें एक लोटा पाणी और गेर दे।" अर वो हलवाई एक लोटा पाणी और गेर दे। या ए बात चार पांच बार रिपीट होगी। वा ताई बाहर जा, कोई न कोई टकरा जा, अर उल्टी आके न्यू हलवाई नै फेर न्यू कह दे के, "बेटा, एक लोटा पाणी और गेर दे, कदे खीर थोड़ी रह जा।" छह सात बै या कहाणी बणे पाछै बुढ़िया फेर आई, अर दूर तै दिखते वो हलवाई खीर के डेगचे नै ठा कै गाळ कान्या भाज लिया। वा ताई न्यू बोली, "रे डट जा, डट जा, कित जा है?" बोल्या, "ताई, खीर नै मैं जोहड़ में गेर आऊं हूँ, सारा गाम गवांड आप्पे खा लेगा।" एक बै भाई एक क्लास में मास्टर पढ़ाण लाग रह्या, न्यू बोल्या, "भाई, हाँ बच्चों, बताओ, हिमालय पर्वत कहाँ पर है?" कोई भी ना बोल्या। तो पाछे नै रळदू बैठा था, उस कान्या हाथ करके मास्टर बोल्या, "हाँ भाई रळदू, बता, हिमालय पर्वत कहाँ है?" बोल्या, "जी, हिमालय पर्वत, हिमालय पर्वत तो मास्टर जी कोन्या बेरा जी।" "है," बोल्या, "हरामखोर," बोल्या, "क्लास में सब तै पाछले ऊंचे बेंच पे खड़्या हो जा।" न्यू बोल्या, "मास्टर जी, क्यों बेवकूफ बणा रहे हो? पाछले बेंच पे खड़्या होए पाछे के हिमालय पर्वत दिख ज्यागा?" एक बै भाई एक सरदार घणे बारे बड्डे खड्डे में पड़ गया अर उड़ै पड़्या पड़्या किलकी मारण लाग रह्या, "मैनू बचाओ, मैनू बचाओ, मैनू बचाओ।" बराबर के एक जाट राम जा था, उन ऊंकी आवाज सी सुणी, दीख्या हाथ कोन्या किमे। न्यू बोल्या, "अरे कौण सै?" न्यू बोल्या, "अस्सी।" न्यू बोल्या, "भाई एक आधा होए तो काढ दें, 80 80 तो ना लिकड़े।" एक भाई एक बूढ़ड़ा अपणे पोते नै गेल्यां लेके एक की पार्टी में चल्या गया। उड़ै उन्नै भाई एक आच्छे बाहर पेट का आदमी देख्या उन छोरे नै, अर देख के न्यू बोल्या, "ओ दादा, ओ दादा, यो कौण सै?" वो भाई के बतावै? वो न्यू बोल्या, "बेटा, यो उद्योगपति सै।" "अच्छा, उद्योगपति है, ठीक।" थोड़ी बार पाछै हांडते फिरते उड़ै एक प्रेग्नेंट लेडी दीखगी। ऊंका भी अच्छा बाहर पेट आ रह्या भाई, आठवां नौवां महीना होगा। वो छोरा फेर न्यू बोल्या, "हैं दादा, या कौण सै, या कौण सै?" उन्नै सोची, यो पेटवा होगा। एक ओड़ नै ले जाके न्यू बोल्या, "बेटा, यो है पति उद्योग।" एक बै भाई जाट राम अपणे शिव जी की पूजा करया करता, अक हे भगवान, मन्नै पांच सात म्हैंस देवा। मन्नै पांच सात म्हैंस दवा, मेरा क्यूकरे काम गुजारा हो, मेरा काम चालै, अर मन्नै शिव जी भोले पांच सात म्हैंस दवा। इब भाई म्हैंस तै मिली कोन्या। एक दिन उस कुंगर नै एक झोट्टा गाम का खड़्या दीख ग्या अर उसनै घेर लिया our new मान ग्या कि यो शिव जी का प्रसाद सै, अर शिव जी नै तै तेरे ताहीं झोट्टा दे दिया, ले इससे तै कोए बग्गी बाग्गी लेके काम धंधा चलाऊंगा। इब वो झोट्टे नै लेके नै वो मंदिर में चल्या गया। जाके नै उड़ै उसनै न्यू न्यू देख्या, बात सी बणी नहीं। एक आच्छा बढ़िया जेवड़ा उसके गळ में बांध के झोट्टे के अर शिव जी के पायां में बांध दिया। अर ल्याकै नै एक भरोटा बरसीम गेर दी अर आपणे को बग्गी बाग्गी का जुगाड़ करण चल्या गया। इब वा बरसीम थी, इतने तै झोट्टा उड़ै खाए गया। बरसीम खत्म होई अर पाछै नै जोहड़ था, जोहड़ पर नै पांच सात म्हैंस सी दीखी। वे रीकी, उननै रीकते झोट्टे नै मार्या झटका अर सोधा जड़ शंकर भगवान तै गेल गेल। अर वो जब ज्यूं ज्यूं पायां कै लागै अर झोट्टा भाजै अर उसकी बिरान माटी हो री। इब ऊपर शिव जी अर पार्वती देखण लाग रे। पार्वती बोली, महाराज, या के बण री है तेरी गेल्यां? न्यू बोल्या, बावली, तेरा तै तजूरी तजारियां तै पाला पड़्या है, किसे दिन जाट राम गेल्यां पाला पड़ ग्या ना, तै तू भी न्यूए घसड़ती हांडेगी। एक बाबा गब्बर सांभा ताहीं न्यू बोल्या, सांभा, कितने आदमी थे? न्यू बोल्या, सरदार, दो। न्यू बोल्या, भाई, मन्नै गिणती नहीं आमती, दो बता कितने हो हैं? बोल्या, जी, एक के बाद आता है दो। एक के बाद आता है? फिर एक तै पहले के आवै है? बोल्या, जी, एक तै पहले तो कुछ नहीं आता। फिर एक तै पहले कुछ नहीं आता और एक के बाद दो आवै है, तो एक और दो के बीच में के आवै है? सांभा न्यू बोल्या, जी, एक और दो के बीच में भी कुछ नहीं आता। न्यू बोल्या, भाई, एक और दो के बीच में भी कुछ नहीं आता, तो दो जो है वो एक से कितना बड़ा है? सांभा बोल्या, जी, दो जो है ना, वो एक से एक बड़ा है। अच्छा, दो जो है वो एक से एक बड़ा है? बोल्या, हाँ जी। गब्बर बोल्या, भाई, फिर जब दो एक से एक बड़ा है, तो एक एक से कितना बड़ा है? सांभा हो गया दुखी, दुखी हो गया, न्यू बोल्या, सरदार, मन्नै आपका नमक खाया, मेरे गोली मार दो। एक बाबा एक गाम में रिश्ते आले चले गए अर एक के घरां छोरा बताया, उड़ै जाके नै बोल्या, चौधरी साहब, राम राम। राम राम भाई। बोल्या, जी, छोरा बताया? बोल्या, हाँ जी, छोरा है। चाह पाणी पी ली? बोल्या, जी, छोरा बुलाओ। बुलाया छोरा, छोरा अच्छा लांबा ठाडा, मरया हा जमा। अर देख के नै, अर वे रिश्ते आले नाट गए। बोल्या, ना जी, कोन्या, समझ में नहीं आया। बोल्या, चौधरी साहब, के बात? छोरे का बाबू बोल्या, चौधरी साहब, के बात है? छोरा देखियो, 7 फुटा छोरा है, अच्छा हट्टा कट्टा है, 7 फुट सै इसकी हाइट पूरी की पूरी। न्यू बोल्या, चौधरी साहब, हमनै छोरी ब्याहणी है, पूरे गाम के मंडेरे ना चटवाणे इतै। एक बाबा एक कसूता गच शराबी घणी पिया करता, अर उसनै सांझ नै अपणे घरां आण खातर एक जुगाड़ बणा राख्या। अक ऊके नशे तो हो ज्या करते घणे, अर वो एक खंभे धोरे तै अपणा घर गिण रह्या, अक 10वां घर म्हारा है। एक दिन भाई रात नै घणी पी रह्या और घणी वार कर दी, अर उसकी बीरबानी भी कसूती दुखी हो ली थी। वो बीरबानी नै भी सोची कि आज 1:30 के बीच नै आण दे, मैं देखूंगी। अर वो गिणता, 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 गिणता जाके नै उसनै अपणा दरवाजा खटखटाया अर भीतर भाई वा तैयार होई खड़ी थी लठ ले, अर भीतर बड़ते ऊके मड़ाए मड़, मड़ाए मड़ सांगड़ दिया, आच्छे मारे, मारते अर उल्टा ए भाज लिया। न्यू बोल्या, ओहो, नाश हो गया भाई, गलत घर में बड़ गया। अर उल्टा ए जाके ठेके पे एक बोतल और ली अर पी। अक यार, या गड़बड़ बणी क्यूकर? फेर अपणे खंभे पर तै 10 घर गिण दिए अर जाके नै फेर अपणा खटखटाया। जामते वा तै तैयार थी फेर, उन्नै तै भीतर बड़ते ऊके फेर लट्ठां, गद्दा ए गद, गद्दा ए गद, फेर भर दिया, उल्टा ए फेर भाज लिया। न्यू बोल्या, यार, या आज गलती बण क्यूकर रही है? रात का 1:30 बाज गया भाई, एक बोतल और ले ली डैकी नै अर पी गया। पी के नै फेर अपणे घर गिणता, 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 गिणता अपणे बारणे आगै आ गया। अर बारणे आगै खड़्या होके नै सोचण लाग रह्या, अक या गड़बड़ बण क्यूकर रही है? इतनी वार में एक पड़ोसी उठ्या बाहर पेशाब करण खातर। उन्नै देख्या, अक यार 1:30 बाज रहे हैं, यो आदमी आड़ै आज बाहर क्यूकर खड़्या है? न्यू बोल्या, अरे सुरते, तू आज बाहर क्यूकर खड़्या है? न्यू बोल्या, यार बाहर के खड़्या हूँ, बस अपणे खड़्या हूँ, आज थोड़ी दारू फालतू होगी। न्यू बोल्या, दारू फालतू होगी? तू रोज फालतू पी के आवै है, चल बोल्या घरां चालां भीतर। न्यू बोल्या, ना, मैं नहीं जाता अपणे घर आज। न्यू बोल्या, चल मैं छोड़ूंगा। हाँ बोल्या, तू छोड़ के आगा, चल पड़ूंगा। इब आगै आगै तो वो आदमी हो लिया, अर पाछै पाछै सुरता हो लिया। भीतर जामते ए उस जो आदमी नै खड़खड़ाए कवाड़, अर कवाड़ खड़खड़ामते ए भीतर तै बीरबानी तैयार, अर उन्नै दे लट्ठा, दे लट्ठा, दे लट्ठा, वो पड़ोसी की खाल मांग दी। भाई खाल मांगते ए भाई वो बाहर खड़्या खड़्या सोचै था, डाकी नै दूर तै रुक्का मारा नै बोल्या, मार बेबे मार के, आच्छे मार मेरा सुसरा, यो मन्नै भी तीसरे पिटवाण ल्यावै था। भाई गाम का कसूता सादा भोळा बाळक था, उसका हो गया ब्याह। ब्याह हो गया, पर उन्नै न्यू नी बेरा सुहाग रात नै के होया करै, के होया सुहाग रात। उन आपणे एक ढब्बी तै बूझी, बोल्या, भाई या सुहाग रात नै के फंड है, क्यूकर के हिसाब किताब होया करै? अर उसनै उसका दिमाग चकराण खात्तर, उसके जी से लेण खात्तर न्यू बोल्या, बोल्या, भाई सुहाग रात नै चाल्या रै रेल, अर तमनै चलाणी है रेल, तू तो इंजन बण जाइए, अर जो तेरी बहू है ना, वा गड्डे बण ज्यागी, अर सारी रात तमनै रेल चलाणी है, सोणा नहीं है। बोला, ठीक है भाई। वो बेचारा सादा भोळा था, मान गया। आपणा भाई रात नै रोटी राटी खा के नै चुबारे में चढ़ गए, उड़ै जाके नै भाई वो तो इंजन बण गया, अर पाछे तो उसनै पकड़ लिया कुड़ता, अर वो हो गया डब्बा बण गई, अर वो तो न्यू करै रेल चाली, अर पाछे तो वा न्यू करै छुक छुक छुक, सारी रात आपणे न्यू करे गए। भाई तळे सारा कुणबा सोवै, दगड़ दगड़, दगड़ दगड़, दगड़ दगड़, सारी रात छात बाजी। वा नीचे तो म्हैस एकदम चिंगर गी अर उन्नै मार्या झटका, खूंटा पाट कै आ गया। इब खूंटा पाट कै आ गया तो वा चिंगरी रही, ऊपर रेल चाल रही, अर दबड़ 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 के वा खूंटा न्यून और के वा न्यून, उनके बाबू का तो फूट गया सिर, उनकी माँ की टूट गई पांसळी, अर वो सारा रोळा हो गया ना, जब बूढ़े नै ठा के डोगा तळे तै रुक्का मार्या नै बोल्या, रै ओ रेल के ड्राइवर, अपणी रेल नै डाट ले, आड़ै सवारियां के सिर फूट लिए। एक बार जंगल में पंडित जी नै शेर मिल गया। पंडित जी डर गया कसूता। इब न्यून तै शेर अर न्यून तै पंडित आमा सामी हो गए। पंडित न्यू बोल्या, भाई शेर, तू मन्नै खाइए मन्ना, मैं तेरै काम आ सकूं हूं। शेर न्यू बोल्या, पंडित जी के काम आओगे? पंडित न्यू बोल्या, भाई मैं तेरा ब्याह करा दूंगा। अर ब्याह का नाम सुणते शेर उल्टा मुड़कर भाई सिर पै पां टेक कर दबड़ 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 भाज लिया। आगे शेर नै टकरा गया एक मूसा। न्यू बोल्या, रै शेर, क्यों भाज रह्या है? न्यू बोल्या, पंडित ब्याह कराण की कह है। न्यू बोल्या, फिर तो भाज ले भाई, करड़ा हो गया, थ्या मत जाइए, ब्याह तै पहले हम भी शेर होया करते। एक बार भाई कसूती गर्मी, दोफारी का टाइम, हरियाणा रोडवेज की बस टैं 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 करती रोड पै आण लाग री। अर एक बूढ़ी ही लुगाई छोटे से बाळक नै गोदी में ले री अर सड़क पै आण के खड़ी होगी अर वो बस ताईं हाथ देण लागी, रे डाटिए रे, डाटिए रे। ड्राइवर नै देख्या, अरे इतना कसूता घाम पड़ै, बूढ़ी लुगाई अर न्यानी ही ज्यान नै गेल्या ले री, बस तै रोकणी पड़ेगी। सुपर फास्ट बस थी भाई, फुल रेस तै चाल री, एकदम मारे ब्रेक, सवारियां सिर लाग्गे जा जाके नै। एकदम रोक के नै ड्राइवर बोल्या, बोल्या, आजा ताई, तगाजे तै चढ़ ले। ताई घूम के नै उन्नै ड्राइवर आली सीट कै आ के नै न्यू बोली, ए बेटा, मन्नै ऊपर ना चढ़णा, एक बार पों पों बजा दे, यो छोरा रोवै है। एक बार भाई कसूता काळा आदमी, धोळी गिच काची धोती बांध रह्या, कुड़ता पहर रह्या, साइकिल ले रह्या, अर लेके नै दो दर्जन केळे ससुराड़ पहुंच गया। उड़ै बाळक कट्ठे हो गए। एक जणा आके न्यू बोल्या, बोल्या, फूफा मन्नै या साइकिल मन्नै दे दे। एक आके न्यू बोल्या, बोल्या, फूफा, फूफा, ये केळे मन्नै दे दे। एक नै देख्या उन रोळे में के काची धोती में के काळी पिंडी चिमकण लाग री। उनकै जाके लिपट गया। बोल्या, रे छोड़। बोल्या, ना फूफा, या छतरी तो मन्नै दे दे। एक बै एक कै घरां चोरी होगी, थाणे में रिपोर्ट दर्ज करा दी, पुलिस घरां आगी। अर पुलिस आमते लुगाई थी पूरी 13 ताळी, थाणेदार के सिर पै चढ़ गी। न्यू बोली, मेरी सारी टूम टाम तोड़ लेगे। थाणेदार नै सोची, भाई, या तो कसूती छो मारी है। न्यू बोल्या, फेर के होया बेबे? न्यू बोल्या, फेर के होणा था, म्हारे सारे डांगर डूंगर खोल लेगे। बोल्या, फेर के होया बेबे? बोल्या, म्हारे तै कासण डोबरे भी ठा लेगे। बोल्या, फेर के होया बेबे? न्यू बोली, म्हारे तो पहरण के लत्ते भी काढ लेगे। न्यू बोल्या, फेर के होया बेबे? न्यू बोली, फेर के होणा था, इब वो तेरा जीजा कच्छा कच्छा मांडै, कर लेने का के करेगा? एक बार एक अपणी ससुराड़ चल्या गया, तड़के ते लेके सांझ ताईं पौली में बैठ्या करड़ करड़ भूखा मरै, किसे जात तै ना बूझी। दिन छिपे पाछै उसकी सासू आई, आकै न्यू बोली, बेटा, रोटी खागा? न्यू बोल्या, ना जी, जेवड़ा लियाओ, फांसी खांगा। एक बै एक मंदिर के पुजारी के दस्त लाग गए। भाज्या भाज्या डॉक्टर धोरै गया, बोल्या, डॉक्टर साहब, मर गया। 3 दिन हो लिए, बंदा पड़ता ए नहीं, माड़ा ए किमे खाऊं पीऊं हूं, तुरंत लिकड़ ज्या है, कोई दवाई दो। डॉक्टर नै दवाइयां की पुड़िया बांध दी। न्यू बोल्या, एक तो इब्बे ले ले, एक 2 घंटे पाछै ले लिए। बोल्या, जी ठीक। बोल्या, ठीक हो जागा जी? बोल्या, हाँ, हो जागा। बोल्या, जी कोई परहेज परहेज? बोल्या, भाई के करया करै? बोल्या, जी मैं मंदिर में पुजारी हूँ। बोल्या, बस यो ए परहेज सै, 10 दिन ताईं शंख मत बजाइए। एक बै भाई एक गाम में पुलिस चली गई, सरपंच गेल्यां अच्छी उठ बैठ थी, एसपी भी जा रह्या उड़ै, और भी गार्ड जा रही गेल्यां। सरपंच साहब नै एसपी तै बूझी, बोल्या, साहब, खाणे खूणे का बताओ, के कुछ बणवा दूं? एसपी बोल्या, भाई, ऐसा है सरपंच साहब, मेरे लिए तो थोड़ा सा हल्का फुल्का दलिया वगैरह कुछ इस तरह का कुछ बनवा दो। या बात सुन ली सिपाहियां नै भी, उड़ै जाकै न्यू बोले, बोले, हाँ जी भाई साहब, आप खातर के बनवा द्यां? न्यू बोले, भाई, जब एसपी खातर दलिया बणे है तो म्हारी तो खल भिवा दो। एक बै भाई तीन गपोड़ी इकट्ठे हो गए अर गप हाँकण लाग गए। एक न्यू बोल्या, भाई, म्हारै इतनी बड्डी सौड़ सै, पूरी गाल सो ज्या ऊंके तले। दूसरा न्यू बोल्या, भाई, म्हारै इतनी बड्डी सौड़ सै, पूरा गाम सो ज्या ऊंके तले। तीसरे नै सोची, ये तो अच्छी धका गे। न्यू बोल्या, तू जाण है, थारै के सौड़ सै, जोड्डे ओड़ थारै सौड़ सै, ओड़ तो म्हारी पाट रही है। बूढ़ा अर बुढ़िया दोनूं बैठे बैठे बतलाण लाग रहे। बूढ़ा न्यू बोल्या, देख भागवान, इब घर बणावांगे, हैं? आगे बरामदा छोड़ांगे, पाछै दुकड़िया साळ, उसतै पाछै दो ओबरे, अर देखे आड़े कै जीना चढ़ावांगे, अर ऊपर इसी छात बणावांगे, अर इसी मंडेर बणावांगे। इतनी बात सुण कै बूढ़ी होगी भावुक, our new बोली, हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। अर मैं जीने पर कै सड़ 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 चढ़ कै नै, अर छात पर तनै न्यू देख्या करूंगी, खेत में तै आवै है अक ना आंवता। बूढ़े नै एक मार्या उसकै बुढ़िया कै। न्यू बोल्या, आली छात पर चढ़ने की किसनै कही थी?